गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। हे गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। प्यारे नंदलाला रे बंसरी वाला हो। लाला रे बंसरी वाला। प्यारे नंदलाला रे बंसरी वाला। नंदलाला रे बंसरी वाला। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। वाह भाई वाह। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। गोपाला रे, प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। प्यारे नंदलाला रे मोहन मुरली वाला हो। नंदलाला रे मोहन मुरली वाला। प्यारे नंदलाला रे मोहन मुरली वाला। नंदलाला रे मोहन मुरली वाला। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। वाह भाई वाह। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। गोपाला रे, प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। हो, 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 हो। भगवान, जे याडीर निमित्तेती बेटे छा, आज कार्यक्रम कशेरो छ। वा, वा। एरे रूपरेषा प आपण बोलते छा। आओ। एरे रूपरेषा बोलरे छा। वा, वा। पण हम दिठे एक जखोण नकळता घण दाडेर बाद घरेर माई पोतो जलमगो। वा, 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 वा। बकळ दनेर बाद बालबच्चा वेनी, वेनी, छोरा जलमगो। हा। अब छोरा जलमगो, तो छोरा जको दादारो लाडक्या र। वा, वा। डायरेक्टर साहेब, पोतो दादारो लाडक्या र। हा। अरे दादारो लाडक्या र जना केवडी निकळो तो दादा सोबत रेवाळो छोरा। वा, वा, वा। ओन बाप याडी काई ओळख ओतरी, ओन काई गोडी छे, पण दादार गोडी जास्त र। वा, वा। दादार गोडी जास्त र। आणि एक दन अस वात हेगी, बापडा आपले मोगऱ्यार गामेर माई जको जत्रा भरागी। मोगऱ्यार गामेम जत्रा भरागी। वा, आणि जत्रान चालो, डोकरा केलागो खेतेर बाजून मोगऱ्या गाम छ केलागो। आणि म जान सर्व खेते साम जान आवचू। छोरा लागो, मने यार छ केलागो, मने यार छ। पण डोकरी केलाग पर जत्रा भरारीच नी, काहीतरी दरा द केलाग छोरान। वा, वा। आणि दरा द वाट लगाड घरे सामू। ठीक छ केलागो, डोकरा लेन, छोरा लेन चले गो। अबे फरे जत्रार माई, जत्रार माई फरे, फरे, फरे। छोरान कच, काई लेस बेटा, काई लेस बेटा? ऊ जको फरो फरो एक नकली साप लिदो। वा, वा। नकली साप लेलदो। अब नकली साप लेलदो। हा। आणि अंदर से गामेर भारन घरे साम वाट लगाड दिनो। अभी जत्रान जामेल तो खेतेम येळो मारे दादा। अब घर आयो, घर आयो तो डोकरी मस्त सुती हेरी ती। वा, वा। डोकरी सुती ती। अब डोकरी सुती जको छिचार, आवतो आवतो छिचार बलाले, धासू रमेन जायचो होटो छोरा बलार कोण रमेन चलो, जायर रवना। अब जायर तो डोकरी सुती, आयो जको डोकरी पेटे साप मेल दिनो, धासगो होटो। होटो धासगो। पछ ओर याडी पाणीर घड्या लेन चले आव भरन। दिटी काई दरवाजे माई तो डोकरी सुतेरी, डोकरी पेटे पे साप। वा, वा। याडी ए केलाग, डोकरी पेटे पे साप छ, डोकरीन वटाडू छु तो काटच काई को, गर्दो करू छु तो काई होच को, डोकरी याडी दर्शक गर्दो किती वरल परल लोक गोळा वेगे। अब गोळा वेगे, दिठे, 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 शेत खरेच केलाग डोकरा कत गे छ, डोकरा कत गे छ, भलाव हाकारो डोकरान केलाग डोकरी नक्की साप काटच अन डोकरी मरच, डोकरी मरच। दिठे वर परतो डोकरा परती चलाव। वा, वा। डोकरान चलाव, काई बापू, कत छी केलागो तू? काई गो? और डोकरी पेटे साप बेटो तो साप। वा, वा। अरे बाप रे, दिटोई। वरे शिखान देख लिदो, दिटो तो डोकरी पेटे साप, डोकरान मालम रही। पोतो खेळ किदो, पोतो खेळ किदो। अब डोकरी पेटे साप बेटो रो, जना डोकरान शे बलारे केलागो, काई मत बलाव राजा केलागो, सापेन मत दबावचू, सापेन मत दबावचू, कब गर्दो मत करो। पछ तम थांबो केलागो, आंगोळी करू छु, पछ देवेर पूजा करू छु, वा, वा। पछ साप दबावू छु, पछ साप दबाव। अब डोकरान मालम रे, ई साप कुणसो छ। अभी अन आंगोळी मस्त करना को देव पूजा कर लिदो, ई गमजासो लिदो, न सापेन लोटान परले तो खोलीम लेजान मेल्या। वा, वा। मेल्या। अरे बाप रे, केलाग डोकरा, लोक केलाग डोकरा तो हुशार रे। डोकरा काई हुशार रे? हा? अरे जीवते सापेन डोकरी पेटे साप बेटो जर वटान पर लेगो। डोकरीन काईच कोनी हो। एक दन बाजूर खरे शेजारी घरेम का साप निकळे नी। वा, वा, वा। साप निकळे। बच्चा, केनी मत बोलाव। डोकरान बलाव, डोकरान। बलाव। डोकरान बलाव, डोकरान। बलाव। अब डोकरा जान साप दिटो। ई तो के लाग, उंदाड़रो नकली वेतो। वा, वा। ई तो आज असली छ। हाव। अब येन पकडूचू तो काटच, पकडूचू तो काटच। डोकरा मातो लगाय, मातो लगाय। काय बडा के लागो, ई घरेर माई रमरो छ के लागो साप। वा। आणि येन मन पकडो केरो छ काई? असो साप जमेनी, कसो? केरी पेटे परेरो, केरी पुटे परेरो तो जमच। पछ तो जमच। हम काहीतरी आंधीच चलारे छा, आंधीच। चलारे। कि मझारी दुनिया देखो देखताणी सीखो। कि मझारी दुनिया देखो देखताणी सीखो रे। ए हे हे, कि मझारी दुनिया। देखताणी सीखो। वाह भाई वाह। दुनिया देखो देखताणी सीखो रे। ए हे हे, कि मझारी दुनिया। देखताणी सीखो। आहा। दुनिया देखो देखताणी सीखो रे। ए लोक ताना प मांडे ठिकाण। वा, वा। पलकेर वात मलकेम। वा, वा, वा। खोटी नाटी मत ओम तीको। वाह भाई। सारी दुनिया देखो देखताणी सीखो रे। हा? लोक संशोधन लगाय डॉक्टर साहेब। वा, वा। दिटे लार लोक चांदाप जान डिग्री आये। तरी हमलेन आजी वातेरीच वात कळी कोनती। हा? अरे काय भेडा, अरे आयुष्य चालो आपणो। वा, वा। जिंदगी कना काय हे जाय कळ्याळ कोनी। अरे एक प्रेमदास महाराज अखिल भारतीय के लागे, छेई वतरा भारतेर माई शिष्य मंडळ छ। वा, वा। महाराज तार कतराक छ दखाळ तो। तू कतराक दाडे दिखे तो आरो छी। कतराक छ? तू मर जाईस, लार कोई लिये काई नाम? वा, वा, वा। येर समदे का, कि मझारी दुनिया। देखो देखताणी सीखो, कि मझारी दुनिया। देखो देखताणी सीखो रे। हा? जरा देख बेटा, लोक चांदाप ठिकाण मानदिन हे करन हमारे गुरुबंधु भीमरावजी महाराज, रेवाळ आतेर मोगरेकर, ओने सामती 51 रुपया। हमारे डॉक्टर साहेब देवीदास मुकुंदा चव्हाण, ओने सामती 51 रुपया। कि मझारी दुनिया। देखताणी सीखो। हाँ भाई। सारी दुनिया देखो देखताणी सीखो रे। ए, आकाशवाणी टीव्ही पर खबर। वाह, वाह, वाह। ए भैया, देख रे कतेर वात कत केरे छ लोक। वाह, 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 वाह। कसो संशोधन लगाय वो। वाह। अरे हम हमारे जातच मररे छा। वाह, वाह। लोक घणे चले गए कि मझारी दुनिया। देखो देखताणी सीखो, कि मझारी दुनिया। देखो देखताणी सीखो रे। हाँ? देख रे, देख जरा, साधु संत भीतेर वात हमार परमेश्वर महाराज कसो मस्त भजन कररो तो। वाटो काई आपल्याला काहीतरी हो, काहीच कोनी वाटो। बोले हमार विठ्ठल महाराज बोले, हमार लक्ष्मण महाराज बोले, धनमान भजन बोले। अरे भजन तो वो होता है, 13 कोटी पाप कट जाए, भजन करे एक घड़ी मार। ढोस मारे तीनी ती जमेनी। दवा ले लो रे रोगी घेरा गो, घेरा गो, घेरा गो रा। दवा ले लो रे। ए, दवा ले लो रे। दवा ले लो रे। ए, डॉक्टर भीतेरो केरो, एमा भलो रो, एमा भलो तमारो, मनक्या वेताणी मारो, कीर्ती समुदार तारो। हालो, हालो रे। बोलो सेवालाल महाराज की। दवा ले लो रे। एक जको हमारे डॉक्टर साहेब एन अनुभव छे वातेरो। एक जको पेशंट आवगो डॉक्टरे सामू। पेशंट आवगो डॉक्टरे सामू। आन वन डाक्टरेन कच, देख भडा, वन गोळी दे नाको, इंजेक्शन दे नाको, काई देर जको दे नाको। अन देर बाद वन कच, देख, छे खो, पण तू खाटो फिटो जरा खो मत केलागो, खासी जास्त आरी छ। वा, वा। भीमरावजी महाराज, वो पेशंटेन डॉक्टर केरो छे, अरे भडा, तू जरसेको खाटो मत खो। जना उरेन कच, डॉक्टर साहेब, जरसेको आंबा खायला जमतंय का? अरे भडा, अरे ती आंबट असतंय, खाऊ नको। लिंबू खाल्ल्यावर जमतंय का? नाही। अरे ती आंबट असतंय, मग काय खाऊ? अरे सगळं खाय, पण माझं डोकं खाऊ नको। किसन महाराज, दवा लेलो रे। दवा लेलो रे, रोगी घेरा गो घेरा। ए, डॉक्टर ही तेरो केरो, एमा भलो रे। मनक्या वेताणी मरो, कीर्ती समुदर टरो। ए वा भाई वा। केरो हालो रे। दवा लेलो रे। ए, बोल नरमोरे देडो, सते सेवारो हादो, नंगा पुने न दादो, निवडे माई। ए वा। बोलो, बोलो रे। दवा लेलो रे, रोगी घेरा गो, घेरा गो। हा। बोल नरमोरे देणू। बोल कसं पाहिजे? नरमोगार। मिठो। मिठो दाक। अरे, आज भजन बोलन घ्यायचे आणि पत्र्यावर पाणी आला, सरळ निकळे छेट। वा, वा, वा। हो, सरळ निकळच महाराज। आणि करडो थट जर रेगो तो काय होच? हा? बोलो, बोलो रे। दवा लेलो रे। ए, आदरोगेन काढो, वोन गदाम गाडो, वोर हात पग फोडो, जीवनेम रेळो सुदो सुदो। ए वा भाई वा। बोलो, बोलो रे। दवा लेलो रे। अतरा। अरे अतराच कोनी। रेणो कसो लागच हमनेन? वा, वा। रेणो कु लागच? कती जर गे, ए, किसन महाराज, बरा, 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 बरा। चहा पाणी पिवा रे, चहा पाणी। वा, वा। ठीक छ काई तब्येत? घरदार, बाकीरो कस काई, ठीक छ काई? ठीक छ काई? अतरा तरी केणो हमनेन, बाकीर काई। वा, वा। काई चायनी हमनेन। 10-20 रुपयार आशा छेई महाराज। एकच लार रेवाळोच काई? म तो घणो आडमुठ वेतो। मार सरीको आडमुठ हमने येने मालम, मार अतरा आडमुठ कोई कोनी तो। म केनी कुटेनई चमको कोनी महाराज, खरो केरोच। केनी वठान लायेनई चमको कोनी। हा, हा। पण संगत कर आचे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए। वा, वा, वा। संगत कर बुरे की तो घटत घटत घट जाए। हमार डॉक्टर साहब के की इटल महाराज हमार आतेरो झत्तो, हमार आती डिग्री आयो। अब डिग्री आयो एवढी, हमार महाराज एक पण झील करी मनक्या छे। अब हमार रामराव महाराज का काय म्हणा, अरे तम दी तीन भाई छो, तार बाप अतरा भजन सुंदर लेतो तो, मार बापेरो आवाज खूप भारी रे, मार बापेरो। आणि भजन बोलतो तो, हम डुंगरे मेत्ते, दौनापूर जना। हा, आणि भजन बोला, आणि गवळणी अशी सुंदर बोल, अशी सुंदर जना को, अरे काय तार डोकरा भजन बोलतो तो बडा, आणि तम दी तीन भाई छो, तू 12 वाजेन म टोळीच लेन आऊ मार एक, शेन गोळा करन डॉक्टर साहेब, शेन गोळा करन लावू। पण मग वो वातम पितो तो कोनी, मग लोक ही लढाई मारे जन कुटतो लावू मग। पितो तो कोनी। जना मन कह, अरे महाराज, लोक सुतेच आणि तू काई जगातो बेटो छी, कोनी रे भडा वरे नाजो। पचू असो काई दर्शकच काई किदेन काई नको, एवढी आवगे सेवेच नाको, परगाळ हुबे ती गाडी भंगारे मेच नाको। भंगारे मेच नाको। करन दवा लेलो रे। दवा लेलो रे। ए, बीमारी रे सनेरी वत, छोटो चालेरी गण। आडमुठ भाषा बोले री, ऊ तो वेणो चाई री। ए वा भाई वा। केरो हालो रे। हालो रे। भजन शास्त्र जरी वेणु, हमारे एक बापूजीरो भजन छ काई। भरमेरे भक्तिम भूत बेटो, भूतळिया कराव केटो केटो। भरमेरे भक्तिम भूत बेटो। भरमेर भक्तिम भूत बेटो। वा वा। ऊ दळिया खरावच केटो केटो। वा वा वा। दळिया खराव केटो केटो। अरे भिया, काई कररे छा? केवढी जारे छा? हम याडी चलेगी। वा, वा। रूपरेषा बोले, और रूपरेषा ती बोलरे छा। अरे हम भी से जावा छा। हा। ए जाणो, जाणो रे भिया, एक दन जाणो। ए जलमे ती मरे ताणी कुठे नी गराणो। वा भाई वा। ए एक दन तोन मन जाणो मारो रा। ए भाई। ए जाणो, जाणो रे भिया एक। वा भाई वा। वा भाई वा। अरे हम जावा चार भेळा। वा, वा। जावा चा। वा, वा। जना के की भा जसो 51% मतदान पडच। वा, वा, वा। ओरो विजय वे जाच। जू वाग जावा, जला हमार कोईतरी साहेब कोईतरी केरे ते, बाईर बदलेर माय हमार प्रेमेश्वर महाराज केरे ते काई को, आजेर काळेरी बाई, बाईयो, अब तमने तो तिकीट भी आदो फिर एगोच काई को, आदोच काई को। वा, वा, वा। उच्चती तमने पगार भी चालू हेगी, एक ऊ भजन बोलालो तो म, पण अब वेळेनुसार, हा, एकच कडी बोलू छोरो, कंसो? वा रे वा, एकनाथ शिंदे, ए अजित दादा पड, ए योजना काढे बाई रे, 1500 नको। वा रे वा, एकनाथ शिंदे, वा, वा, वा। अजित दादा फडणवीस, वा, वा। योजना काढे बाई रे वास, 1500 खुश, सुपडा साफ करनाक्यो। वा, वा, वा। 1500 सुपडा साफ करनाके, कालन दिठे दिल्लीरो भी। वा, एकनाथ शिंदे। ए भाई। वा, वा। योजना काढे बाई रे 1500 नको। तीन वणार एकनाथ पिसा। बाई ग भिया पाड रे हिसा। वा रे वा, एकनाथ। ए हे, ए अजित दादा। 1500 नको। लोक के लागला रे, रार के लागी, इलेक्शन पुरता देरे छ। पुन्हा काई छ? उई हुशार कीदो, तीन वणार एकनाथ के लागो, मारी भेने, लाडकी भेने। वा, वा, वा। एकनाथ, एकनाथ देनाको, ये कोसार, वो कोसार, साफ करनाको, साफ। करना। तीन विणार, तीन वणा, तीन हप्तार एकनाथ पिसा। बाईन भिया पाड रे हिसा। बस कत, कत, मारी बाईन, एसटी बाईन, फुकट जायेन। वा भाई वा। ए वा रे वा। वा भाई वा। ए हे हे। मारो भजन अधुरो छोडन दुसरेम धरोच रचू। एक दी कडीर मार भजनचं पूर्ण करनाको छू। राजा चले गे, महाराजा चले गे। वा भाई वा। ए हाकिम जोगी कोई कोनी रेगे। वा भाई वा। ये दुनिया मा कुण कुण रेगे मारो राम। वा भाई वा। ए भाई। लोक चले गे भडा। तार मार काई काई निशानी छ। अरे हमसे जावाळ छ रे। हा। नेकी कमाओ, नेकीती वागो। अरे वा। काई ले जावाळ छ महाराज? सोपे मा, हमार महाराज के, अरे खिसा ठाले जरी तम भर दिने, 1 रुपया सोबत ले जायनी। हाती दर्शको भार लेगे 1 रुपया छोडलच, कडे बारो करतुडा छोडलच। हा, नेकी कमाओ, नेकीती वागो। ए धीरे धीरे ग्रह तार जीवडान लागो। टालो पितरो, टालो रे जाय मारो ना। ए मेरे भाई। हाँ भाई भाई। ए, लाकू जता गे वजी लाकू जता रे। किडी मुंगी नाही वजी जीवडा पिता रे। ए मरे टाळी कोनी सदारो मारो रा। ए भिया। हाँ भाई भाई। ई जीवडा एक वेळा मळो छ, हम डबल आत आवाळ छेई, हम से आत मेटचा याडी निमतेती, हम पुरा घरन आत फरन आत तांडे मायर भरोसो छेई। आतेती हम गज तांडो गाम केरेचा, डॉक्टर साहेब वतून जायेर गॅरंटी छेई। कारण वेळ मळीच घडी सदारो। हे करा ताळी प्रेमदास उकेरो। अरे भाई वा। ए बोलो, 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 बोलनी मारो रा। वा भाई वा। पछतायो, पछतायो गोबल ज्ञान, वतायो सेवा भाया। गोबल ज्ञान, वतायो आहे। पछतायो, पछतायो रे, ज्ञान, वतायो सेवा भाया। गुरुजी ज्ञान वतायो आहे। काम करो दे रे झाड़ी न काटो। ओम सोमेरो भिया रे दीजो दाटो। पछ तिसरे डोळाती दीटो। प्रेमाजी ज्ञान वतायो आहे। अंधारे मा दिवो लगायो। गुरु मार्गेती भला वात वतायो। प्रेम प्रीतिरो पाना पलायो। गोविंद ज्ञान वतायो आहे। अखंड पाणी जळ थळ। ओम लगायो रे देख कमाळ। बहुसागर पार लंगायो। प्रेमाजी ज्ञान वतायो आहे। प्रेम गुरु मन वतायो वाट। अरे भाई वाह। सतसंगतेम बडा देवेरी भेट। बोल, बोल, बोल। वाणी चालेनी हुरदो दाट। गुरुजी ज्ञान वतायो आहे। हा, सेवा। सेवालाल, जय सेवालाल, जय।